ನಾನು ಅಂತಲ್ಲ बाजाना नहीं आते थे हवा में यात्रा लास्ट डे तो भक्त मैंने भगवान के दर्शन करवा लगे देखा भी तो आरी भोजी भी हवा भोजी के सब लोग तो हेटा भी देखा भी तो चलो देखमा। हे गाइस आज 4 नंबर दिन तो आज लास्ट तो आज भोजी हुई तो देखा मी बाहर नारी कमिटी भी अच्छन पूरा ताकर ड्रेस रे से काटा कॉस्ट्यूम का से अच्छन तो आरी बाहर पूजा पाठ हवा आरी महाप्रभु ज्वार करवा सब लोग तो देखा मी आज तो चलो देखमा।
चला का हा तेव्हा
সাথে বসে এটা আমার সাথে দাদা এটা আমার সাথে দাদা এই বয়সত দেখো যাও বাদ দিতে পারছি বহু তোমার দাঁড়াচ্ছে এটা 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 আমার নকুল দা দেখুতিবে নকুল দা এটা আমার ভাই না এ দা আমার দিদি দা মনে দেশ আমার ম্যানেজার এই যে দা উদার বাবা এ দা আমার মধুয়ার বসছে এ দা আমার শিরা গিয়া এ দে মজে বুঝারিয়া গিয়া বসছ আমার গুরু এটা 5000 লোকের বসছ